वनऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु वनशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु वनशहदु अन्न सय्यदना व मौलाना व मलजअना व मअवाना व हादियना व महदियना व नूर अजसादिना व नूर अरवाहिना व नूर हयातिना व नूर ममातिना व नूर अव्वलिना व नूर आखिरना व नूर ज़ाहिरना व नूर बातिनना व नूर यमीनना व नूर क़ुद्दामिना व नूर इस्लामिना व नूर रब्बिना सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु ताला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व आलि बैतिहि व ज़ुर्रिय्यातिहि व अहिब्बाइहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल कदीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फला व रब्बिक ला युमिनून हत्ता युहक्किमूक फ़ीमा शजर बैनहुम सुम्मा ला यजिदू फ़ी अनफुसिहिम हरजम मिम्मा क़ज़ैत व युसल्लिमू तस्लीमा। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। बरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भाइरों, अजीज दोस्तों, अल्लाह तबारक व ताला जल्ल जलालुहु अमन वालुहु जे पाक कलाम कुरान मजीद जी हिक आयत सगोरी मूं अवां प्यारी जमात जे आॾो तिलावत कई आहे, जंहिंजो तर्जुमो ऐं तफ़सीर ऐं कुझु मसाइल अवां जी ख़िदमत में अर्ज़ करणा आहिनि। दुआ फरमायो अल्लाह ताला पंहिंजे प्यारे हबीब पाक जे सदके मूं गुनहगार खे शाल हक़ बयान करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। उन खां बाद अल्लाह तबारक व ताला खां इहा बि दुआ घुरऊं रब्बुल आलमीन तव्हां असां सभिनी खे शाल हक़ ऐं सच ॿुधी ऐं तमामु मुसलमाननि खे अल्लाह ताला उन जे मथां अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। प्यारा दोस्तो अज़ीज़ो, असां अल्हम्दुलिल्लाह मुसलमान आहियूं। मुसलमान हुजण जे नाते सां असांजो ईमान आहे त असांजो अल्लाह हिकु आहे ऐं उन अल्लाह पाक जल जलालू अमन वालू पंहिंजो आख़िरी पैगंबर हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया जे रहबरी हिदायत जे लाइ नबी बणाए हक़ जो पैगाम क़ुरान ॾेई दुनिया ते रवानो फरमायो। अल्लाह पाक जेकी बि कानून ऐं क़ाइदा पंहिंजे मख़लूक जे लाइ ठाहिया आहिनि ऐं उन्हनि कानूननि क़ाइदनि ते हलाइण जे लाइ अल्लाह तबारक व ताला पंहिंजे रसूलनि खे मोकिलियो। तव्हां अल्लाह जे मख़लूक खे
उन्हनि क़वानीननि ते उन्हनि क़ाइदनि ते अमल करायो जेके मूं अल्लाह पाक मुक़रर फरमाया आहिनि। ख़ुदा तबारक व तआला जल जलालहू अमन वालहू जो प्यारो हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सारी ज़िंदगी पंहिंजी इन्ही तरफ़ सरफ़ फरमायूं जॾहिं खां वठी करे नबी करीम जी ज़ात बाबरकात अल्लाह जे तरफ़ खां वही नाज़िल थियो। आख़िर वक़्त ताईं ख़ुदा जे हबीब जी इहा कोशिश हुई त अल्लाह जे कानून जी बुलंदी थिए। अल्लाह तबारक व तआला जल जलालहू अमन वालहू जी मख़लूक जे ठहियल क़ाइदनि कानूननि ते न हले। ख़ुदा हुननि खे पैदा कयो आहे, ख़ुदा हुननि खे जान ॾिनी आहे, ख़ुदा तबारक व तआला हुननि खे हयाती ॾींदो, अल्लाह ताला हुननि खे रिज़्क़ रोज़ी पहुचाए थो। त उन मख़लूक जो फ़र्ज़ु आहे त ख़ुदा जे धरतीअ ते ख़ुदा जे कानून ते अमल कनि। ॿियो कंहिंजो बि कानून, कंहिंजो बि क़ाइदो, कंहिंजी बि हिदायत, कंहिंजो बि चवणु क़ाबिल अमल कोन्हे सवाइ अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे। अल्लाह जे हबीब ख़ुदा जे कानून खे, अल्लाह पाक जे क़ुरान पाक खे नाफ़िज़ करणु ऐं शरीयत मुहम्मदी जे कानून खे हलाइण लाइ क़ुर्बानियूं ॾिनियूं। जानी क़ुर्बानी नबी पाक ॾिनी, माली क़ुर्बानी नबी पाक ॾिनी, पंहिंजे बच्चनि जी क़ुर्बानी ख़ुदा जे हबीब ॾिनी। हबीब करीम जी ज़ात जंहिं शहर में ॼावा निपना जवान थिया ऐं जंहिं शहर में मथनि नबूवत नाज़िल थी, अल्लाह पाक जल जलालहू अमन वालहू जे कानून खे नाफ़िज़ करण जे लाइ ख़ुदा जे हबीब करीम जे ज़ात बाबरकात खे मक्को पाक बि छॾणो पियो, पर ख़ुदा जे हबीब ख़ुदा जे कानून खे कोन छॾियो। सरवरे कायनात अलैहिस्सलातु सलाम जी ज़िंदगी असांजे लाइ मशअले राह आहे। ख़ुदा जे प्यारे हबीब करीम जी ज़ात बाबरकात अल्लाह पाक जल जलालहू अमन वालहू जे धरतीअ ते अल्लाह जे कानून खे नाफ़िज़ करण जे लाइ मके में सूर सठा। हबीब करीम जी ज़ात बाबरकात जे मथां ओझ उछलाया विया। नबी करीम जे ज़ात बाबरकात जे जिस्म खे पत्थर हणी ज़ख़्मी कयो वियो। ख़ुदा जे हबीब करीम जे ज़ात बाबरकात जे मथां तरह तरह तशद्दुद कया विया। एतिरे क़दुर जो नबी करीम जे ज़ात खे पिछाड़ी लालचायो वियो, दुनिया जी लालच, इक़्तिदार जी लालच, शादीअ जी लालच। पर ख़ुदा जे प्यारे हबीब पाक इहे सभु ॻाल्हियूं ठुकराए पाण दुनिया वारनि खे ॿुधायो ऐं साबित कयो, तव्हां जेकॾहिं मुंहिंजे हिकिड़ी त्रीअ जे मथां चंड लाहे रखो ऐं मुंहिंजे ॿी त्रीअ जे मथां तव्हां सिज लाहे रखो ऐं हिन ज़मीन खां आसमान ताईं अवां सोन ऐं चांदी जा ढेर लॻाए मां मुहम्मद खे चयो त इहे शयूं वठो, अल्लाह जे कानून खे फिटो कर, त मां तव्हां जूं इहे शयूं छॾे ॾींदुसि, पर अल्लाह जे कानून खे कोन छॾींदुसि। मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़, इन मां तव्हां ई असांखे इहो सबक़ हासिल करणो आहे, तव्हां ई असांखे इन ॻाल्हि ते अमल करणो आहे त ख़ुदा जे हबीब जूं क़ुर्बानियूं छाजे लाइ हूं, इन कानून जी केतिरी अहमियत आहे ऐं इन जे मथां कीअं असांखे अमल करणो आहे। अल्लाह तबारक व तआला जल जलालहू अमन वालहू हिन आयत करीमा में छा इरशाद फरमायो आहे, उन जो तर्जुमो ॿुध, मां तुंहिंजे ख़िदमत में कुझु तफ़सीर अर्ज़ कंदुसि। दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलिजो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह ताला जल जलालहू अमन वालहू पंहिंजे पाक कलाम में इरशाद फरमायो, फला व रब्बिका ला युमिनूना हत्ता युहक्किमूका फीमा शजर बैनहुम सुम्मा ला यजिदू फी अनफुसिहिम हरजम मिम्मा क़दैता व युसल्लिमू तस्लीमा। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फरमायो, फला व रब्बिका ला युमिनून। ऐ प्यारा नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ये माण्हू जेके पाण खे ईमानदार सजाइण जी दावा कनि था, मां अल्लाह पाक तुंहिंजे रब जो कसम खणी चवां थो त मुंहिंजा प्यारा हबीब मूंखे तुंहिंजे रब जो कसम आहे, इहे भली दावा कनि, पर मां रब पाक फरमायां थो इहे मोमिन आहिनि ई कोन को। हा, हिकिड़ो शर्त आहे, हत्ता युहक्किमूका फीमा शजर बैनहुम,
या रसूल अल्लाह पंहिंजा इख्तिलाफ़ पंहिंजा फ़ैसिला पंहिंजूं ॻाल्हियूं जॾहिं बि उनखे तय कराइणियूं आहिनि त तो महबूब पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे उन्हनि पंहिंजनि इख्तिलाफ़नि में पंहिंजो हाकिम क़बूल कनि ऐं हाकिम मञनि। उन्हनि जी दिलि में ऐं ईमान में ज़ुबान ते इहा ॻाल्हि हुजे त असांजो फ़ैसिलो रसूलुल्लाह कंदो, जो कुझु रसूलुल्लाह फ़ैसिलो कंदो सो बरहक़ आहे। प्यारा नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेसीं ताईं पंहिंजे इख्तिलाफ़नि में तोखे पंहिंजो हाकिम न मञींदा तेसीं ताईं मां अल्लाह उनखे मोमिन मञण लाइ तयारु कोन आहियां। मोमिन तॾहिं हल जॾहिं तो नबी करीम खे पंहिंजो हाकिम मञनि ऐं हाकिम बाअख्तियार हूंदो आहे। बाअख्तियार हाकिम तोखे मञींदा उन खां बाद में मां अल्लाह तबारक व तआला इनखे मोमिन मञा थो। पर जे तोखे हाकिम न मञींदा तुंहिंजनि फ़ैसिलनि ते अमल न कंदा, इहे हज़ार दावाऊं कनि, हज़ार नमाज़ूं पढ़नि, हज़ार कलमा पढ़नि, हज़ार दफ़ा मुस्लमान सॾाइनि, हज़ार दफ़ा पाण खे अल्लाह रसूल जो मञण वारो भाइनि, पर अल्लाह ताला फरमाईंदो आहे मां हिनखे कॾहिं मञण लाइ तयारु न आहियां। मोमिन उहो हूंदो आहे, ईमान वारो उहो हूंदो आहे, ईमान जी दावत ईमान जी नेमत उनखे नसीब हूंदी आहे जेको प्यारे पैगंबर हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे पंहिंजो हाकिम क़बूल करे। हाकिम क़बूल न कंदो त उहो मोमिन कोन्हे को। छाजे करे त अल्लाह पाक जल जलालु अमन वालू नबीअ खे मोकिलियो ई न जे लाइ आहे त दुनिया खे मुंहिंजो कानून नी ॿुधाए, कंहिं इंसानी कानून ते दुनिया खे हलाइणो कोन्हे। हिन दुनिया जे ख़ालिक जी धरती आहे, हिन ख़ालिक जी मख़लूक आहे त कानून बि ख़ालिक जो मख़लूक जे मथां हलंदो। मख़लूक जो कानून कोन हलंदो, कानून हलंदो त वाहिद वहदहू ला शरीक रब करीम जो हलंदो। कुरान मजीद में अल्लाह ताला वाज़े फरमायो आहे वमन लम यहकुम बिमा अंज़लल्लाहु फउलाइका हुमुल फासिकून। जो कुछ अल्लाह तबारक व तआला नाज़िल फरमायो आहे रब जे नाज़िल कयल हुक्मनि जे मथां जेकॾहिं को अमल नथो करे यानी अल्लाह जीअं चयो आहे उन ते नथो हले उहो फासिकनि में आहे। मुख़्तलिफ़ आयतुनि में फउलाइका हुमुल ज़ालिमून बि आयो आहे, फउलाइका हुमुल काफ़िरून बि आयो आहे। यानी अल्लाह पाक जे अहकामनि नाज़िल कयलनि जे मथां जेको अमल न कंदो उहो फासिक आहे, उहो ज़ालिम आहे, उहो काफ़िर आहे, उहो पाण खे मुस्लमान नथो चई सघे कॾहिं बि। छाजे करे त अल्लाह जो हुकुम हिकिड़ो हुजे ऐं मख़लूक वरी पंहिंजा क़ाइदा कानून हलाए। मुंहिंजा प्यारा दोस्त ईअं थींदो कोन को मख़लूक खे खपे त ख़ालिक जे कानून ते हले। सलाह शरीफ़ बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलियो। सलाह बुलंद आवाज़ सां अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। कुरान पाक क़यामत ताईं दुनिया जे लाइ रहबरी आहे ऐं ईअं कोन हो त कुरान मख़सूस टाइम जे लाइ, मख़सूस क़ौम जे लाइ, मख़सूस माण्हुनि जे लाइ आयो हो। न, कुरान पाक सॼे जहान जे लाइ आहे, हुदल लिल्नास आहे, सभिनी जे लाइ हिदायत जे वास्ते अल्लाह रवानो फरमायो आहे। पर के वजह हूंदा हुआ, के सबब हूंदा हुआ, के अहिड़ा वाक़िया पेश ईंदा हुआ जो अल्लाह जूं ख़ासि आयतूं क़ुरान पाक जूं उन ख़ासि टाइम ते नाज़िल थींदियूं हुयूं। पर उहे बि मख़सूस न चइबियूं आहिनि कंहिं ख़ासि शान नुज़ूल सां वाबस्ता, लेकिन हुननि जो हुकुम आम हूंदो आहे, क़यामत ताईं हूंदो आहे। हीअ आयत जंहिं टाइम ते नाज़िल थी हुई उन टाइम ते हिकिड़ो वाक़ियो पेश थियो हो, उन जो पसे मंज़र ॿुधाए मूं पाण असुल मौज़ूअ ते तव्हांखे अचां थो। दुरूद शरीफ़ प्यारे हबीब ते पढ़ंदा हलियो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि। मदीने पाक जे शहर में मुंहिंजा प्यारा दोस्तो अदीज़ो यहूदी रहंदा हुआ। हिकिड़े यहूदी जो पाणीअ जे वारे ते कंहिं मुस्लमान सां, पर पके मुस्लमान सां न, ज़ाहिरी मुस्लमान सां, इहा मां वज़ाहत छो थो कयां त मुस्लमाननि जा बि क़िस्म आहिनि। हा, हिकिड़ा पक्का मुस्लमान, हिकिड़ा कच्चा मुस्लमान, हिकिड़ा डालडा मुस्लमान, सम्झो था न था, हिकिड़ा वरी गासलेटी मुस्लमान। अल्लाह शल असांजे हालत ते रहम फरमाए। सभु को दावा थो करे मां मुस्लमान आहियां, और मुंहिंजा दावा करण सां मुस्लमानी कान थींदी आहे। अमल से जिंदगी बनती है, जन्नत भी जहन्नम भी, ये खाकी अपनी फितरत में न नूरी है न नारी है। मुंहिंजा अल्लाह जो हुकुम हिकिड़ो, रसूल जो हुकुम ॿियो, शरीयत जो हुकुम ॿियो। अल्लाह पाक ऐं रसूल जो कानून चवे त हीअं करिणो आहे। अॼुकल्ह जो मुस्लमान चवे हाओ मुआशिरो ॿियो थी वियो आहे।
हालतूं तब्दील थियूं हल, वक्त जी तकाज़ा या कान्हे का, जदीद दौर आ, टेक्निकल दौर आ, अॼु मीडिया जो दौर आ, अखबारुनि जो दौर आ, टीवी जो दौर आ। पुराणो कानून पुराणो आ, मके में कानून, मदीने में कानून जेको आयो अॼु खां 1400 साल उन टाइम जे लाइ ठीकु हो, पर अॼु जे लाइ ठीकु कोन्हे को। अल्लाह ताला फरमाईंदो आहे इहे मुस्लमान न आहिनि। क़ुरान पाक में रब ताला फरमाईंदो आहे तबारकल्लज़ी नज़्ज़लल फ़ुरक़ान अला अब्दिही लियकून लिल आलमीन नज़ीरा। अल्लाह पाक क़ुरान नाज़िल कयो आहे पंहिंजे प्यारे हबीब पाक ते, इन जे लाइ कंहिं ख़ासि वक़्त जे लाइ, ख़ासि टाइम जे लाइ, ख़ासि इलाइक़े जे लाइ न, लियकून लिल आलमीन नज़ीरा। इन जे करे त अल्लाह तबारक व तआला पंहिंजे प्यारे हबीब खे सभिनी जहाननि जे लाइ नज़ीर, हर दौर जे लाइ नज़ीर बणाए मोकिलियो आहे। ऐं अल्लाह पाक क़ुरान मजीद में मुस्तफ़ा खे ख़ातमन नबीयीन सॼो आहे, जेको आख़िरी नबी आहे, क़यामत ताईं अचण वारो आहे। ॿिए नबीअ जी ज़रूरत कान्हे का, त यकीनन मुस्लमान खे मञणो पवंदो त मुहम्मद जो कानून क़यामत ताईं कमु अचण वारो आहे। पोइ मीडिया जो दौर हुजे, तूं ज़मीन ते हुजी त बि मुहम्मदी कानून आहे, पर जेकॾहिं तूं सिज ते पहुची वञे ऐं चंड ते वञी घर ठाहीं, फिज़ा में तूं उॾामी वञी, यूरोप में हुजी, मशरक़ में हुजी, मग़रब में हुजी, इहो मुहम्मदी कानून हर दौर में, हर ज़माने में, हर हिक सां लागू आहे। को बि इन खां मुस्तस्ना कोन्हे को। नबी जे कानून खे को चैलेंज करे कोन थो सघे। ख़ुदावंद क़ुद्दूस जल जलालहू अमन वालहू पंहिंजे हबीब खे मुकमिल कानून ॾेई दुनिया जे हिदायत लाइ मोकिलियो आहे। घासलेटी मुस्लमान न थियो, पक्का मुस्लमान थियो, शल ख़ुदा सां जो तव्हांजो ईमान मज़बूत फरमाए। हिकिड़े घासलेटी मुस्लमान जो ऐं यहूदीअ जो तकरार थी पियो। ओ मुंहिंजा प्यारा, घासलेटी छो थो चवां ख़बर अथव? ये नई ॻाल्हि आहे, नई, अॻे कान ॿुधी अथव। घासलेट जूं बतियूं अॻे ॿारींदा हुआ, ॾिठियूं हुआ? हा, रोशनी त कंदियूं हुयूं, पर काओ बिकारो, बती बिकारी, दरीर में के रखो त दरी बिकारी, हथ लाए त कारो, कपिड़ो लाए त कपिड़ो कारो। हुयो या न? जे दरियूं दरवाज़ा बंदि, अंदर बत्ती ॿार त सुबुह जो मुड़ुस जो लाश निकिरे। बत्ती अंदर घर में ॿरे, दरियूं दरवाज़ा सभु बंदि, घासलेट वारी, अहिड़ो गैस पैदा करे जो मुड़ुस चट। ऐं मुंहिंजा अदा अॼुकल्ह ज़ाहिर में मुस्लमान, नालो छा थी चे? ग़ुलाम रसूल, नालो छा आहे चे? ग़ुलाम मुस्तफ़ा, नालो छा आहे चे? मुश्ताक अहमद, नालो छा आहे चे? अब्दुर रसूल, नालो छा आहे चे? अब्दुर रहीम। ज़ाहिर में मुस्लमानी नाला इस्लाम जे रोशनीअ में पाण खे लिकायो वेठा हूं, पर अंदर घासलेट वारी काराण लगी पई आहे, बदबू लगी पई आहे। अहिड़ी बदबू आहे जो अल अमान वल हफ़ीज़, हथ लाए त हथ कारो, पेर लाए त पेर कारो। ऐं मुंहिंजा अदा, मुस्लमान इन जो नालो न हूंदो आहे। मुस्लमान उनखे चइबो आहे जंहिंजे ज़ुबान ते हुजे सो दिलि में हुजे, जेको दिलि में हुजे सो ज़बान ते हुजे। ज़बान ऐं दिलि ॿई मुस्लमान जा बराबरि हूंदा आहिनि। मुस्लमान मुनाफ़िक़ कोन हूंदो आहे, मुस्लमान जे ऐं मुनाफ़िक़ जे विच ते फ़र्क़ु हूंदो आहे। ख़ुदा पाक जल जलालहू अमन वालू पंहिंजे हबीब पाक जी ज़ात खे मुस्लमाननि जे सुधारे जे लाइ मोकिलियो आहे। हाणे इनो घासलेटी मुस्लमान ऐं यहूदीअ जो पाणीअ जे वारे ते तकरार आहे। ॿई फ़ैसिलो खणी रसूलुल्लाह जे दरबार में आया। हाणे हिकिड़ो ॻाल्हि मसइलो तव्हांखे खोले ॿुधाए पोइ अॻिते हलां। तव्हां ज़रूरु चवंदव, अॼु न चवंदव त सुभाणे चवंदव, जे तव्हां न चवंदव त ॿियो को तव्हांखे चवंदो। ॾिठो आहे दा, मुफ़्ती तव्हांजे चयो न त नबी जे ज़माने में बि घासलेटी हुया। अब हा हुया न? जेको ख़दशो ख़तरो आहे सो खोले ॿुधायां न। तव्हां खणी न चओ, भला तव्हांखे त चवंदा न। बाबा नबी जे ज़माने में बि घासलेटी हुआ। हा हुआ। इज़ा जाअकल मुनाफ़िक़ून क़ालू नशहदु इन्नका लरसूलुल्लाह वल्लाहु यअलमु इन्नका लरसूलुहु वल्लाहु यशहदु इन्नल मुनाफ़िक़ीन लकाज़िबून। अल्लाह ताला फरमाए थो, हाओ घासलेटी हुया, उन्हनि जो फ़र्क़ु बि अल्लाह ताला इन साॻी सूरत में ॿुधायो आहे। ओ मुंहिंजा अदा छा चवंदा हुआ? नशहदु इन्नका लरसूलुल्लाह, ओ अल्लाह जा नबी, असां शाहिद आहियूं त तूं रसूलुल्लाह आहियां। असां शाहिद आहियूं। छा चवंदा हुआ? तूं रसूलुल्लाह आहियां। अल्लाह ताला फरमाए थो, हाओ मूंखे ख़बर आहे। तव्हां शाहिदी छाजी था ॾियो? जंज में सुञाणे कोन चे घोट जी पुफी आहियां। अवां खां पुछे केरु थो, तव्हां छो था शाहिदी ॾियो?
अल्लाहु यालम इन्नका लरसूलुहु। ओ मुंहिंजा प्यारा हबीब, मां अल्लाह खे मालूम आहे तूं मुंहिंजो रसूल आहे, सचो आहे। पर इहे जेके शाहिदी जड़ी फगड़ ॿधी आया आहिनि ऐं चवनि था असां शाहिदी था ॾियूं, अल्लाह ताला फरमाए थो इन्नल मुनाफिकीन लकाज़िबून, इहे मुनाफ़िक़ आहिनि, इहे कूड़ था ॻाल्हाइनि पिया, इन्हनि जी शाहिदी कूड़ी आहे। कूड़ कीअं ॻाल्हायूं? अल्लाह ताला फरमाए थो कूड़ ईअं ॻाल्हायूं जो ज़ुबान असां शाहिदी ॾियनि था पर दिलि हिननि जी मञे कान थी। मुहम्मद में ठा रुगो ज़ुबान तोखे न मञे, मुस्तफ़ा खे ज़ुबान बि मञे त दिलि बि मञे। अल्लाह अदा मुनाफ़िक़ हुआ न बाबूअ जे ज़माने में, सुभाणे इनकार कोन कबो, क़ुरान आहे। पर उन्हनि जी निशानी कहिड़ी हुई? मता को तव्हांखे सुभाणे मआज़ अल्लाह सिद्दीक़ अकबर जे लाइ, फारूक आज़म जे लाइ, उस्मान ज़िन्नूरैन जे लाइ या ॿियनि सहाबनि जे लाइ मआज़ अल्लाह चई गुमराह करे त क़ुरान में साबित आहे मुनाफ़िक़ हा इहे बि हूंदा। न मुनाफ़िक़ छा खे चइबो आहे? इज़ा क़ील लहुम तआलो, साईं इज़ा क़ील लहुम तआलो यस्तग़फिर लकुम रसूलुल्लाह। अल्लाह ताला फरमाए थो इज़ा क़ील लहुम तआलो यस्तग़फिर लकुम रसूलुल्लाह। मुनाफ़िक़नि जी निशानी अल्लाह ताला हीअ थो ॿुधाए त जॾहिं मुनाफ़िक़नि खे चयो वेंदो हो अचो हलूं काॾे नबीअ वटि, छो नबी खां दुआ घुरायूं, अल्लाह जो नबी शफ़ात कंदो, सफ़ारिश कंदो, अल्लाह खां माफ़ी ॾींदो। अल्लाह ताला फरमाईंदो लव्वौ रुऊसहुम, जॾहिं तो महबूब मुहम्मद जो नालो ॿुधंदा त बूथ फिरी वेंदा अथनि, बूथ फेराईंदा आहिनि। वयसुद्दून अन्का सुदूदा, इहे अहिड़ा त बदबख़्त आहिनि जो पाण त कोन वेंदा पर रसूल जे दर ते ॿियनि खे बि कोन छॾींदा। अल्लाह ताला फरमाए तो मुनाफ़िक़ हुआ पर निशान हन, इहे मुनाफ़िक़ हुआ पर निशान कहिड़ा न दा? इहे निशान जो रसूलुल्लाह जे दरबार में माण्हू खे अचण न ॾींदा हुआ, माण्हुनि खे रोकींदा हुआ, हुज़ूर जे शफ़ाअत जा मुनकिर हुआ, हुज़ूर जे इख़्तियार जा मुनकिर हुआ, नबी जे इल्म जा मुनकिर हुआ, नबी जे कमालात जा मुनकिर हुआ, हासिद हुआ, ज़ाहिर में मुस्लमान सॾाईंदा हुआ पर मुंहिंजा दावा ज़ाहिर में मुस्लमान सॾाइण हुननि जी मजबूरी ही, महबूब वटि अची ईंदा कोन हुआ, को सलाह ॾींदो हुन, नबी जो नालो ॿुधंदा हुआ त तप चढ़ी वेंदो हुन, बूथ ख़राब खणी कंदा हुआ। पर जंहिंजो बूथ ख़राब न थिए, जंहिंजो नबीअ जो नालो ॿुधी हियां ठरे, मुंहिंजा दा गुल गुलाब वांगुरु टिड़े, सो मुनाफ़िक़ नाहे सो मोमिन आहे। अॼु बि आहिनि आज़माए, ओ हिन लठ जहिड़ियूं अथनि ॾाढियूं माशा अल्लाह, ख़ुदा जो कसम आहे तूं या रसूल अल्लाह चओ जहिड़ो घर में को घिरियो हुजे। मुंहिंजा दा या नबी चओ त हुनखे जहिड़ी कुहाड़ी लॻी वई, मुंहिंजा दा या दस्तगीर पीरान पीर चओ ऐं औलिया अल्लाह जो नालो वठो त बूथ फ्री था वञनि पिया, मथे ते मेहराब ठहियल हूंदा, टिका ठहियल हूंदा, पर अल्लाह ई अल्लाह जे रसूल ऐं अल्लाह जे रसूल जे ग़ुलामनि आशिक़नि जो नालो ॿुधंदा सड़ी वेंदा। इहो मुनाफ़िक़नि जो ॿिज अॼु बि हले थो, पर सिद्दीक़ अकबर जे ग़ुलामनि जो ॿिज अॼु बि हले थो पियो। मुनाफ़िक़नि जी निशानी कहिड़ी? त नबी जे दर ते न वेंदा, हा नबी जे दर ते न वेंदा। ऐं सिद्दीक़ खे ख़ुदा अहिड़ो नबी जो दर नसीब कयो आहे जो क़यामत ताईं मुस्तफ़ा सां भाकुर में पियो आहे। बण यार नबी दे यारां दा, बण यार नबी दे यारां दा, अकलो हो वई तो चल मदीने, वेख तू जोड़ा मज़ारां दा, बण यार नबी दे यारां दा, बण यार नबी दे यारां दा। ख़ुदा जो कसम आहे जेको मदीने पाक वञे थो उहो मदीने पाक में अॼु बि जोड़ो मज़ारनि जो महबूब जे ग़ुलामनि में शामिल आहिनि। सिद्दीक़ अकबर ऐं फारूक आज़म ॿई जोड़ो आहिनि, ॿई जोड़ियूं आहिनि जेके हबीब पाक अलैहिस्सलाम जे ज़ात सां गॾु आहिनि। ऐं मुंहिंजा दा इहे मुनाफ़िक़ कोन हुआ, मुनाफ़िक़ उहे हुआ जंहिंजो ॿिज अॼु बि हले थो। हैदर जी मुहबत जी दावा, हा हो न साईं, हुसैन जे मुहबत जी दावा, हसन जे मुहबत जी दावा, अहल बैत जे मुहबत जी दावा, नबीअ जे औलाद जे मुहबत जी दावा। पर पीरनि जो पीर महबूब सुभानी जेको सचो सैयद आहे उन जा मुनकिर, हा या न? इमाम हसन जा मुनकिर, इमाम हसन रज़ी अल्लाह ताला अन्हु सैयदना अमीर माविया रज़ी अल्लाह ताला अन्हु सां ठाह कयो आहे, सुलह कयो आहे। हज़रत अमीर माविया रज़ी अल्लाह ताला अन्हु जे हथ ते बैयत कई आहे। हाणे इहे पंहिंजे मुंहुं चवंदा आहिनि जे किताबनि लिखियो आहे त हसन वॾी ग़लती कई हुई, हुसैन जो ॾिहाड़ो मल्हाईंदा आहिनि पर हे मुनाफ़िक़ हज़रत हसन जो ॾींहुं कोन मल्हाईंदा आहिनि, कॾहिं बि इमाम हसन जो ॾींहुं कोन मल्हायो अथनि। ऐं पीरान पीर सां दुश्मनी बि इन जे करे आहे जो पीरनि जो पीर अब्दुल कादिर जीलानी इमाम हसन जो बचड़ो आहे। कंहिंजो बचो आहे साईं?
इमाम हसन जो बच्चो आ दस्तगीर पीरान पीर रहमतुल्लाह ताला अलैह। इन जे करे दुश्मनी आ। ये ड्रगन डाढ़न वारा, ये ड्रगन मुछन वारा, ये शरारती, ये मातम करण वारा, पिटके करण वारा, झंडा डंडा कूंडा खणण वारा, ये बई ग्रुप मुजादा पाण में मिलियल अथव। ये दीन जा दुश्मन अथव, मुनाफिकन जो टोलो आ। महबूब मोहम्मद करीम जे ज़माने में मुनाफिक ज़रूर हा, पर सहाबी मुनाफिक कोन हा। सहाबा किराम पक्का आशिक हा। उहे मुनाफिक ॿिया हा जंहिंजी क़ुरान पाक तारीफ़ ॿुधाई आ। हाणे मां तोखे पंहिंजे मौज़ू वारी ॻाल्हि ॿुधायां त मुनाफ़िक़ ऐं यहूदी नबी करीम वटि फ़ैसिलो खणी आया, पाणीअ जे वारे जो या रसूलुल्लाह सां जो फ़ैसिलो कयो। फ़र्क़ु महसूस कंदव अलाए न? मतां सभिनी खे हिक लठ सां हलायो, हिक जहिड़ा सम्झो न न। नबी करीम अलैहिस्सलाम जे ज़ात बाबरकात जा सहाबी निराला हा, मुनाफ़िक़ जुदारा हा। मुनाफ़िक़नि जो सहाबा सां को वास्तो कोन्हे को। उहे ज़ाहिर में मुस्लमान सॾाईंदा हा, अल्लाह जे हबीब खे त ख़बर हुई, पर नबी पाक जे सहाबनि मां हिकिड़ो सहाबी आहे हज़रत हुज़ैफ़ा बिन यमान। सभु चओ रज़ियल्लाहु ताला अन्हु, ॾाढे चओ रज़ियल्लाहु ताला अन्हु। सरकार फरमाइनि था, ओ हुज़ैफ़ा, मां मुहम्मद तोखे दुआ कई आहे। या रसूल अल्लाह, मूंखे कहिड़ी थो दुआ करी? सरकार फरमाइनि था, हुज़ैफ़ा, तोखे अल्लाह उहो इल्मु ॾिनो आहे जो तूं परे खां मोमिन ऐं मुनाफ़िक़ सुञाणंदो। सुभान अल्लाह। हज़रत हुज़ैफ़ा खे नबी करीम दुआ थो फरमा, हुज़ैफ़ा तोखे मुंहिंजी दुआ है, तोखे अल्लाह उहो इल्मु अता फरमायो आहे जो तूं परे खां मुनाफ़िक़ ऐं मोमिन खे सुञाणंदो आहे। हबीब त सुञाणंदा हा, हबीब खे त ख़बर ही, पर मुंहिंजा आदा महबूब जे ग़ुलाम हज़रत हुज़ैफ़ा खे बि ख़बर आहे। हबीबल करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि फ़ैसिलो खणी आयो आहे। फ़ैसिले में महबूब ॻाल्हियूं ॿुधियूं। ॻाल्हियुनि ॿुधण खां पोइ नबी पाक अलैहिस्सलाम रियाव त कंदा ई कोन हा। सरकार रियाव कयो कॾहिं? शिया चवंदा आहिनि त अहल बैत जो हक़ हो। अड़े छो? कि नबी जा वारस हा, माइट हा, वेझा हा, नबीअ जो रत हो, नबीअ जो खून हो। मां तव्हां खां पुछां थो त नबी पाक अलैहिस्सलाम माइटी हलाइण आयो हो या दीन वधाइण आयो हो? जे नबी पाक खे माइटी प्यारी हुजे हा त क़ुरान थो चवे, तब्बत यदा अबी लहबिन व तब्ब मा अगना अन्हु मालुहु व मा कसब सयस्ला नारन ज़ात लहबिन व इम्राअतुहु हम्मालतल हतब फी जीदिहा हब्लुम मिन मसद। तव्हांखे नंढड़ी सूरत यादि हूंदी आहे बा, नंढड़ी सूरत आहे। अवां ॾिसंदा हो न, कंहिं माण्हूअ जो कपिड़ो फाटल हूंदो आहे, मिसाल काथां गोॾ फाटल आहे, का कांच फाटल आहे, खमीस फाटल आहे, चइनि माण्हुनि में वेहंदो त हुनखे ईअं लिकाए वेहंदो आहे। पंहिंजी उघड़ को ज़ाहिर कंदो, ॾाढे ॻाल्हायो बाबा, सभु को पाण खे लिकाईंदो आहे, पंहिंजी उघड़ खे ढकींदो आहे। कपिड़ो फाटल हूंदो आहे, माण्हुनि में लिकाईंदो आहे, कोशिशि कंदो आहे त हिन कपिड़े सां न वञा, पर जे इतिफ़ाक़ सां वियो त हरू भरू फाटल जाइ ते हथु ॾेई वेहंदो, कपिड़ो वराए वेहंदो त जीअं ॿियो को न ॾिसे। ओ मुंहिंजा अदा, जेकॾहिं नबी में क़ौमियत हुजे हा, ज़ातियात हुजनि हा, त इहा आयत जमल लथी आहे, सूरत लथी आहे, तब्बत यदा अबी लहबिन। इहा सॼी सारी मुज़म्मत बयानु थियल आहे, कहजी बयानु थियल आहे। मुंहिंजा अदा को अरब अजब जो माण्हू कोन हो, यूरोप जो माण्हू कोन हो, हिंदुस्तान जो माण्हू कोन हो, सिंध जो माण्हू कोन हो। जंहिंजी मुज़म्मत ऐं ख्वारीअ में आयत लथी आहे सो मुहम्मद करीम जो सॻो चाचो आहे। छा आहे नबी पाक जो अरबी त ज़रूर आहे, पर मुंहिंजा अदा रुगो अरबी कोन्हे, नबी करीम जो सॻो चाचो आहे, पीउ जो भाउ आहे। महबूब मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जे ज़ात बाबरकात जे लाइ रिश्ते में मुहतरम माण्हू आहे, पर जॾहिं दीन जो दुश्मन आहे, अल्लाह ॾमिरजी पियो आहे, अल्लाह हुन जे किरदारनि खे ज़ाहिर थो करे। अल्लाह ताला फरमाए थो, तब्बत यदा अबी लहबिन व तब्ब, अबू लहब जा ॿई हथ हलाक थिया, बर्बाद थिया। अहिड़ो त बर्बाद थियो, रब ताला फरमाए थो जो क़यामत ताईं क़ुरान हूंदो, माण्हू अबू लहब जी बर्बादी पिया पढ़ंदा। मा अगना अन्हु मालुहु व मा कसब, अहिड़ो त बर्बाद थियो आहे अबू लहब जो अबू लहब खे न को माल बचाईंदो, न को का पंहिंजी औलाद ख़ानदान बचाईंदो। सयस्ला नारन ज़ात लहबिन, ॼिभनि वारी बाहि में ॼाण वियो, सयस्ला ॼाण वियो, ज़ात लहबिन उन बाहि में जेका
जिभन वारी बाहिया सयस्ला नारन ज़ात लहबिन वमरातुहु अकेलो को न वींदो जोणस सूधो वींदो। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए तो व अमरातुहु हम्मालतल हतब फी जीदहा हबलुम मिन मसद। हिन दुनिया में भी उनखे सज़ा मिलंदी, अहिड़ी त उनखे सज़ा मिलंदी जो खाबर जो रसो हूंदो, मथे ते काठिन जी भरी हूंदी, उहा पाण सां खयो पई वेंदी, उहा खाबर जो रसो गिची में पवंदुसि। हिन दुनिया में रसो हुनखे गिचीअ में फासी पवंदो, उन में घुटा खाई फटकी फटकी मरी वेंदी। इहा त थी दुनिया जी सज़ा, पर आख़िरत जी बाहि जेका क़यामत ताईं असां तयारु थी पई आहे। हाणे मां तव्हां खां पुछां थो, जेकर नबी पाक अलैहिस्सलाम ख़ानदान खे ॾिसे हा, क़ौमियत खे ॾिसे हा, पंहिंजे रत खे ॾिसे हा, असुल नसुल खे ॾिसे हा, त चाचे वारी ॻाल्हि भला चाचे जे लाइ ख़्वारी आहे। इहा आयत लथी ही त लिकाए छॾे हा, सूरत लथी ही त लिकाए छॾे हा, छो त नबी खे इहा ख़बर ई न थिए वसल्लम जी ज़ात बाबरकात को नथो लिकाए पियो, पर माण्हुनि खे पढ़ी थो ॿुधाए पियो त हीअ आयत अल्लाह पाक वटां नाज़िल थी आहे। रब करीम जी ज़ात बाबरकात जे अहकामनि खे तव्हांखे सम्झणु खपे। ख़ुदावंद क़ुद्दूस जल जलालहू अमन वालू जे प्यारे हबीब सॼे जहान जे आॾो पंहिंजो पैगाम मंशूर मोकिलियो आहे। मुंहिंजा प्यारा इन मां मालूम थियो त नबी पाक वटि क़ौमियत कान्हे का, हुज़ूर करीम जे ज़ात बाबरकात वटि सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि आहे त अल्लाह ई अल्लाह जे रसूल जो कानून हलणु खपे। दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां वरी सलात बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, हज़रत अबू बकर सिद्दीक़ सब चो रज़ी अल्लाह ताला अन्हु बिलाल खे आज़ाद करायो, ॾोकड़ ॾिनई। हज़रत बिलाल आज़ाद थी वियो, ग़ुलामीअ मां आज़ाद थी छुटी वियो। माण्हुनि चयो यार हाओ अबू बकर हिन खे छॾायो आहे, छो न छॾाएसि। अबू बकर जो इहो कदम इन जे करे आहे जो बिलाल को थोरो कयो हूंदुसि, बिलाल को थोरो कयो हूंदुसि। वो थोरो अबू बकर लाथो त तो मां एहसान कयो हो, अॼु मां तोखे आज़ाद थो कयां पियो, अॼु तो ते थोरो मां थो कयां, तो वारो पुराणो एहसान लाहियां थो। अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु हुनखे आज़ाद कयो आहे। माण्हुनि चिमे गोयूं शुरू कयूं आहिनि त इन जे करे थो पियो महबूब पाक अलैहिस्सलाम जो ग़ुलाम अबू बकर हज़रत बिलाल खे आज़ाद करे, जो बिलाल जो थोरो हूंदो। अल्लाह ताला क़ुरान पाक जी आयत नाज़िल फरमाई, मा इंदहू मिन नेमतुन तुजज़ा याद रखी छॾियो, मां अल्लाह पंहिंजे पाक क़ुरान में तव्हांखे फ़ैसिलो थो ॿुधायां त अबू बकर जेको बिलाल खे आज़ाद कयो आहे, अबू बकर ते कंहिंजो थोरो कोन हो। अबू बकर जेकॾहिं आज़ाद कयो आहे त हज़रत बिलाल खे ख़ुदा जे रज़ा कारण आज़ाद कयो आहे। अल्लाहु अकबर या रसूल अल्लाह। हक़ चार यार, छाजे करे आज़ाद पियो थई? ख़ुदा कारण। हाणे ॾिसो न सही, अवां जंहिंखे धारियो था चओ त अलीअ जो हक़ खाई वेठो हो, अबू बकर हक़दार हो, अबू बकर धारियो हो। महबूब पाक ज़ाहिर करे ॿुधायो, होॾो चाचे जे बारे में आयत लथी आहे, सूरत लथी आहे, उहा पढ़ी थो ॿुधाए पियो। वरी जे अबू बकर जे फज़ीलत में आहे, उहा बि पढ़ी थो ॿुधाए पियो। मतां दुनिया ईअं सम्झे त मुहम्मद क़ौमियत जे लाइ, ज़ातियात जे लाइ, पंहिंजे अज़ीज़नि खे वसाइण जे लाइ आयो हो। न, जेकॾहिं चाचे जे मुज़म्मत में सूरत लहे थी, उहा बि ॿुधाए थो। अवां जंहिंखे धारियो था चओ, यानी अबू बकर खे धारियो था माण्हू चवनि, उन धारे जे शान में आयत लहे थी त बि मुहम्मद ॿुधाए थो। इन ॿिन्ही अमलनि मां मालूम थियो त महबूब करीम जी ज़ात बाबरकात हक़ जो पैगाम खणी आया हा, हक़ ॿुधाइण आया हा। नबी वटि ज़ातियात हुई कान का, जो कुझु हो सो मुहम्मद मुस्तफ़ा वटि हक़ ई हक़ हो। सरकार न को सौट लाइ, न को पोटे लाइ, न को ॾोहटे जे लाइ, न को धीअ जे लाइ, न को चाचे जे लाइ, न को कंहिं पंहिंजे अरबनि जे लाइ, न को हाशिमिन जे लाइ, न को बनी अब्दुल मुत्तलिब जे लाइ। मुस्तफ़ा खे अल्लाह ताला फरमाया, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। ओ मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, असां तोखे सभिनी जहाननि जे लाइ रहमत बणाए मोकिलियो आहे। ओ मुंहिंजा अदा जेको रहमत लिल आलमीन आहे, उन महबूब पाक जो कानून बि आम कानून आहे, मख़सूस काम कोन्हे को। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फ़ैसिलो फरमायो आहे, हक़ जो फ़ैसिलो कयो आहे। पाण फ़ैसिले में पाणी यहूदीअ खे ॾियारियऊं। यादि आलाए विसरी वई ॻाल्हि, पाणी कंहिंखे मिलियो? हक़ हो यहूदी जो।
नबी पाक जे ज़माने में हिकिड़ी माईअ कई चोरी, उन जो नालो हो फातिमा। नबी पाक अलैहिस्सलाम शाहिद वठी फ़ैसिलो ॾिनो, अस्सारिक़ु वस्सारिक़तु फ़क़्तऊ अयदियहुमा, मर्द चोर आहे या औरत चोर आहे, जेकॾहिं चोरी साबित थी वञे त ॿिन्हीअ जो हथु कपियो। माईअ जे मथां हद लॻी, नबी पाक फतवा ॾिनी इन फातिमा जो हथु कपियो वञे। अरब जे क़ौमी सरदार जी धीउ आहे। सहाबन पाण में सलाह कई त नबी पाक खे अर्ज़ु कयूं, या रसूल अल्लाह, तूं अल्लाह जो नबी आहे, माईअ जो हथु न कपाए, इन जे एवज़ में ॾंड वठो, पैसा वठो, ॾोकड़ वठो, चटी वठो। नबी पाक जी ज़ात बाबरकात खे राज़ी करण जे लाइ हुज़ूर जो पुटेलो आहे हज़रत ज़ैद, उनखे मोकिलियो अथनि त तूं नबी पाक सां वञी ॻाल्हाए, जंहिंजी चोरी थी आहे त के हक़ रसाई थी वेंदी, उनखे हक़ु मिली वेंदो ऐं माईअ जो हथु बि बची वेंदो। तूं नबी या कानून खे फेराए। अल्लाह जे हबीब वटि जंहिं महिल ज़ैद आयो आहे, नबी पाक लाल ॻाढ़ो थी वियो आहे। गुस्से में ख़ुदा जो हबीब फरमाए थो, लौ कानत फातिमत बिन्त मुहम्मद लक़तातुहा, ओ सगोरा अॼु क़ौमूं बर्बाद छो थियूं हूं, अॻियां माण्हू इन जे करे बर्बाद थिया हा जो जेकॾहिं कानून हूंदो हो त ग़रीब ते हलाईंदा हा, वॾेरनि ते कोन हलाईंदा हा। अलाह कावड़ियो क़ौमूं बर्बाद कयईं, अवां बि साॻा क़दम था खणो त ग़रीबनि ते कानून हले, वॾेरनि ते न हले। यादि रखो, इहा फातिमा त अलाए कंहिंजी धीउ आहे, पर जेकॾहिं मां मुहम्मद जी धीउ फातिमा हुजे हा ऐं चोरी साबित थी पवे सा त उन जो बि हथु वढे छॾियां हा। अल्लाह अकबर, या रसूल अल्लाह, हक़ चार यार, या अली। छा फरमायो, लौ कानत फातिमत बिन्त मुहम्मद लक़तातुहा, अगर फातिमा मुहम्मद जी धीउ हुजे हा त उन जो बि हथु कपिया हा। तव्हां मूंखे सिफारिश न कयो। अल्लाह जो कानून अमीरनि जे लाइ, ग़रीबनि जे लाइ हिकु जहिड़ो आहे। अल्लाह पाक जल जलालु अमन वालू जो हबीब हक़ ते हो, हक़ जो फ़ैसिलो कंदो हो। नबी पाक पोइ यहूदी आहे त छा थी पियो, मज़लूम केर बि हुजे उन जे हक़ में फ़ैसिलो ॾियणो आहे। नबी पाक फ़ैसिलो ॾिनो, ॿाहिरि निकिता, उहो जेको गासलेटी मुस्लमान हो, गासलेटी, उन चयो यार नाहक थी वियो, मां सां त ज़ुल्म थी वियो, फ़ैसिलो त मुंहिंजे ख़िलाफ़ वियो। यहूदी खे चई फ़ैसिलो इहो कोन था क़बूल कयूं, उमर साईं वटि हलो त हज़रत उमर खां था फ़ैसिलो करायूं। इहो वरी गासलेटी मुस्लमान पंहिंजे पर में सोचियो त जीअं मुंहिंजो ईमान कमज़ोर आहे त ॿियनि सभिनि जो कमज़ोर हूंदो। हज़रत उमर यहूदियुनि सां कोन ठहंदो, चई हज़रत उमर जे कावड़ मां फ़ाइदो वठां, हिन गुस्से में कावड़ में फ़ैसिलो ॾींदो, यहूदीअ खे नुक़सानु पवंदो, मूंखे फ़ाइदो पइजी वेंदो। पंहिंजे मतिलबु हासिल करण लाइ हज़रत उमर जे गुस्से मां ऐं कावड़ मां फ़ाइदे वठण लाइ फ़ैसिलो वारी त नबी जो फ़ैसिलो कोन था मञूं, हल त हज़रत उमर खां फ़ैसिलो करायूं। यहूदी चयो मूंखे क़बूल आहे, छो त यहूदी तोड़े ज़ाहिर में यहूदी हा, पर हो दिलि में मञींदा हा त मुहम्मद ऐं मुहम्मद जा ग़ुलाम हक़ ते आहिनि, उहे कॾहिं बि लालच में न ईंदा आहिनि। क़ुरान पाक शाहिद आहे, अल्लाह ताला फरमाए थो, ज़ालिका मसलुहुम फ़ित तौरात व मसलुहुम फ़िल इंजील। इन मुंहिंजे हबीब जे ग़ुलामनि जी सिफ़त, सना, तारीफ़, मिसाल अल्लाह तौरेत इंजील में बयानु कया आहिनि। ए यहूदी ॼाणंदा हा त नबी त हक़ ते आहे, पर नबीअ जा ग़ुलाम बि हक़ ते आहिनि। यहूदी दिलि में सोचो, जे मुहम्मद मुंहिंजे हक़ में फ़ैसिलो ॾिनो आहे त मूंखे पक्का त हज़रत उमर बि मुंहिंजे लाइ फ़तवा ॾींदो। हुनखे चई हल, हज़रत अमीर उमर जो दरवाज़ो खड़कायूं, ॿाहिरि निकिरी आयो, से फ़ैसिलो कर असांजो, छा मामिलो आहे? असां पाणी जे वारे ते विढ़िया आहियूं, ॿिन्ही ॿ ॻाल्हियूं बसि कयूं। जंहिं महिल ॻाल्हि थी पूरी त यहूदी थो चएसि ॻाल्हि ॿुधी थी, चई कहिड़ी? ही माण्हू थो चवे मूंखे हज़रत उमर जो फ़ैसिलो क़बूल आहे, पर फ़ैसिलो नबी करीम बि कयो आहे, हुज़ूर जे फ़ैसिले में मूंखे हक़ु मिलियो आहे। हे थो चवे मूंखे नबीअ जो फ़ैसिलो न खपे, उमर जो फ़ैसिलो खपे। हाणे तोॾे आया हूं, जेको खपई सो फ़ैसिलो कर। अलाह चल हिदायत करे अदा। साईं तूं साईं आ, मौलवी आ, मुफ्ती साहब आ, जेको खपई सो फ़ैसिलो कर। अब वेहो कयो ॻाल्हियूं, अबो आ जेको वड़ाई सो फ़ैसिलो कर। फ़ैसिलो जंहिं महिल थियो त भले ॿी धुर पई चए, साईं कंध खां कांच थो लाहे। सम्झो था अबा छा थो करे? कंध खां कांच थो लाहे। अबा कंध खां कांच लहंदी आहे, मतिलबु आहे त कंध खां तॾहिं फाड़े चीहाड़ियूं कर तॾहिं निकिरे कंध खां।
हाणे इहो अॻ में साईं आहे वॾो आहे जेको वणे सो फ़ैसिलो कर फ़ैसिलो थियो हाणे से कहर थो करे पियो मुंहिंजा दोस्त इहा पुराणी रस्म रवाज रहियो आहे नबी करीम जो फ़ैसिलो थियल आहे हज़रत अमीर उमर खे यहूदी थो चए रसूल अल्लाह मूंखे पाणी ॾियारियो आहे हाणे तुंहिंजी मर्ज़ी हज़रत उमर हुन मुस्लमान घासलेटी मुस्लमान खे कंहिंखे अबा हुन घासलेटी मुस्लमान खे जो घासलेटी मुंहिंजो फ़ैसिलो मञी दे चए हा हुसे तुंहिंजो फ़ैसिलो क़बूल आहे चए अला मकान कुमा बीहो तरसो मां फ़ैसिलो कयां थो ॾाढो ख़ुशि थियो उहो घासलेटी त मुंहिंजे हक़ में फ़ैसिलो थींदो हज़रत उमर अंदरि वियो तलवार कढी आयो तलवार हथ में झले फरमाइण लॻो जेको मुंहिंजे मुहम्मद मिठे जो फ़ैसिलो क़बूल नथो करे हज़रत उमर ही फ़ैसिलो कंदो ठका जो तलवार कढई त मुंडी लही वियसि रसूलुल्लाह जो फ़ैसिलो नथो क़बूल करे ऐं चवे थो रसूल जे फ़ैसिले खां पोइ उमर जो फ़ैसिलो रसूल जे फ़ैसिले खां पोइ हज़रत उमर जो इहो फ़ैसिलो आहे इहो जहिड़ो न रहे इहो ज़मीन ते ज़िंदह न रहे इहो मुअल भलो आहे जेको हबीब जो फ़ैसिलो न क़बूल करे यहूदी चयो मां खटी वियुसि अची हुन जा जेके ॿिया घासलेटी भाइर हा सम्झो था अलाए न राज हो न हुजूर वटि पिटींदा कुटींदा घोड़ाड़े या से मरिया से ज़ुल्म थियो हज़रत उमर मुस्लमान मारियो आहे ए वज़ो वठी ॾे असां सां कहर थियो ग़रीब मुस्लमान निमाज़ी वीचारो ॾाढ़ी वारो तबलीग करण वारो मथे ते वेचारे खे टिको ठहियल हो ॾाढो सुठो हो इहो मारिजी वियो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत उमर खे घुरायो आहे छो मारियईं ज़ुल्म छो कयईं नबी पाक फ़ैसिले जे लाइ ॻाल्हियूं ॿुधण लाइ घुरायो आहे हेॾो हज़रत उमर आयो आहे हेॾो जिब्रील आयो आहे वाह वाह हेॾो फारूक आज़म छो अचे हेॾो अल्लाह पाक जे तरफ़ खां क़ुरान जी आयत लथी आहे फला व रब्बिक ला युमिनून हत्ता युहक्किमूक फीमा शजर बैनहुम सुम्मा ला यजिदू फी अनफुसिहिम हरजम मिम्मा क़दैत व युसल्लिमू तस्लीमा ओ मुंहिंजा प्यारा हबीब हज़रत उमर मुस्लमान कोन मारियो आहे मोमिन कोन मारियो आहे मूंखे तुंहिंजे रब जो कसम आहे केरु थो चवे चवण वारो बि पाण रब आहे रब थो चए मूंखे तुंहिंजे रब जो कसम आहे ये मोमिन आहिनि के न के जेके तुंहिंजो फ़ैसिलो नथा क़बूल कनि जेके तुंहिंजो फ़ैसिलो क़बूल न कंदा उहे मोमिन न आहिनि मोमिन त उनखे चइबो आहे त मुस्तफ़ा जो फ़ैसिलो अखियुनि ते छा चवे मुस्तफ़ा जो फ़ैसिलो नबी जो फ़ैसिलो अखियुनि ते चवंदा हो न बाबा शराह में हथ वढिबो त बि माण्हू खिलंदो ईंदो अबा हथ वढण ते को खिलंदो आहे न न हथ वढण ते को कोन खिलंदो आहे पर खिलंदो इन जे करे आहे त इहो मुहम्मदी फ़ैसिलो आहे इहो कहिड़ो फ़ैसिलो आहे ॾाढे जो कहिड़ो फ़ैसिलो आहे पोइ नबी जो फ़ैसिलो जेको न मञे सो मुस्लमान हूंदो ॾाढे ॻाल्हाए ज़ोर सां त ॻाल्हायो अॻारो बिना लाउड जे मां पे ॻाल्हायो हाणे तव्हां लाउड आयो आहे त नथा ॻाल्हायो बाबा नबी जे फ़ैसिले खे न मञे सो मुस्लमान आहे अल्लाह ताला जो हबीब फरमाए थो अय्युमा इमरातिन नकहत बग़ैर इज़्न वलीहा निकाहुहा बातिलुन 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 औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुध मुंहिंजे प्यारे मुस्तफ़ा करीम जो फ़ैसिलो बुलंद आवाज़ सां दुरूद पढ़ त मां तोखे तर्जुमो ॿुधाए छॾियां खुदा ताला जी ज़ात बाबरका जो हबीब तो फरमाए फ़ैसिलो ॿुधो अय्युमा इमरातिन नकहत बग़ैर इज़्न वलीहा जेका औरत पंहिंजे पीउ पंहिंजे माउ या पंहिंजे वारस चाचे मामे ॾाॾे जेकॾहिं पीउ माउ न आहे कंहिं बि वारस खां सवा वञी पाण थी परिणिजे पाण थी निकाह करे पाण थी शादी करे फ़निकाहुहा बातिलुन ख़ुदा जो हबीब फरमाए थो इहो निकाह थियो ई कोन इहो निकाह रद्द आहे चटो आहे ख़तमु आहे निकाह उहो थींदो जंहिंमें बालिग़ आकिल औरत ख़ुशि त हुजे पर उन सां गॾोगॾु हुन जा वारस बि राज़ी हुजनि वारस जी मर्ज़ी बि हुजे बग़ैर वारस जे मर्ज़ीअ जे जेको निकाह थींदो मां मुहम्मद मुस्तफ़ा दुनिया के बुधाया तो क्या मत ताईं फतवा थो जा त हराम आहे ओ निकाह चाहे खुदा जो बि फरमाए थो त बातिल आहे चओ चओ छा आहे निकाह हो हाणे तव्हां हो बहराड़ी जा माण्हू तव्हां हो सादा माण्हू अवां में अक्सरियत आहे हर हारी माण्हू मज़दूर माण्हू ग़रीब तव्हां अचो था अवां न को घणो अख़बार पढ़ो न को तव्हां रेडिया ॿुधो न को टीवियूं ॿुधो हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि जेका मां तव्हांखे ॿुधायां असांजे पाकिस्तान मुल्क में काल टियों थी आहे ॿुधो ख़ुदा जो फ़ैसिलो छा आहे ख़ुदा जे रसूल जो फ़ैसिलो छा आहे असांजे ज़ालिमनि जजनि जो फ़ैसिलो छा आहे माण्हू चवंदा न कोर्ट जी तौहीन थींदी
डिजो मता कोर्ट तव्हांखे सज़ा ॾे, ख़ुदा जो कसम आहे उहा कोर्ट असांखे क़बूल कान्हे, उहो जज असांखे क़बूल कोन्हे जेको मुस्तफ़ा जे फ़ैसिले खे रद्द करे। उन कोर्ट ते बि लानत आहे, उन जज ते बि लानत आहे। उहो कतई लानती आहे जेको ख़ुदा जे रसूल खे कानून खे रद्द करे। कंहिंजी बि कोर्ट हुजे, सुप्रीम हुजे, हाई कोर्ट हुजे, सिविल हुजे, कहिड़ी बि हुजे, जेकॾहिं ख़ुदा जे रसूल जे कानून जे ख़िलाफ़ आहे उहो काफ़िर आहे। जेको काफ़िर आहे सो लानती आहे। उनजो फ़ैसिलो कॾहिं असां क़बूल कोन कंदासीं। असां फ़ैसिलो क़बूल कंदासीं क़ुर जो ऐं क़ुर पाक खां बाद में हदीस पाक जो। ऐं मुजाहिदा जे जेल अचे त जेल क़बूल आहे, सज़ा अचे त सज़ा क़बूल आहे, पर कतई तौर असां हक़ जो कलाम चवंदासीं। अवां सादा सूदा मुस्लमान हो, हक़ जी ॻाल्हि ॿुधो कहिड़ो ज़ुल्म थी रहियो आहे असांजे पाकिस्तान में। हिकिड़ी औरत आहे जंहिंजो नालो आहे साइमा, आहे वरी धीअ कंहिंजी मौलाना साहब जी। कंहिंजी धीअ आहे बा? मौलवीअ जी धीअ आहे। 20-22 सालनि जी थी आहे। पीउ चवे त मां हेॾे थो परणायां, छोरी थी चवे त न मूंखे ही खपे। ज़ोरी पीउ खां वञी हुन सां निकाह कयईं। पीउ जी मर्ज़ी कान्हे का। पीउ कोर्ट में हलियो वियो, बाबा मां पीउ आहियां, वारस आहियां, मूंखे निकाह क़बूल न आहे। जज साहब वेठा आहिनि, फ़ैसिलो थियो आहे। फ़ैसिले में जजनि फतवा ॾिनी आहे त औरत इख़्तियार वारी आहे, आज़ाद आहे, भली निकाह वञी करे। इहा पीउ जो हक़ ई कोन्हे को जो ज़ोरी ज़बरदस्ती पंहिंजे न्याणी खे पढ़ाए। मुंहिंजा अदा हाणे मौलवी थो जो घोड़ारे ज़ुल्म थियो शरीयत जे ख़िलाफ़। सम्झो था अलाए न? हाणे ॻाल्हि ॿुधो, आहे वाक़ई शरीयत जे ख़िलाफ़, कारो हिन मौलवी जो बि आहे। कीअं ॿुधो तव्हांखे मां हिकिड़ो मिसाल ॾियां। पीर साईं रोज़े वारा सभु चओ रज़ी अलाह ताला अन्हु। उन्हनि खां हिकिड़े माण्हूअ मसइलो पुछो, क़िबला असां अॼु आयासीं पे रस्ते सां, असांजो हिकिड़ो दोस्त हो, हुन जा चणा बीठा हा। चणा छा बीठा हा? चणा ॾिठा अथव? माण्हू वरी जॾहिं पचंदा आहिनि त परावा पटींदा आहिनि, पटे पोइ खाईंदा आहिनि फोटा चणनि जा। साईं असांजो दोस्त हो, असां उहे चणा हुन जा पटिया। फ़क़ीरनि चयो त न पटियो, मोकिलायो। असां चयो खाऊं था पोइ मोकिलाईंदासीं। दोस्त आहे ऐं मोकिल ॾेई छॾींदो। सो क़िबला असां खाधा आहिनि, पटिया बि आहिनि। हाणे भला जे हो मोकल अॼे, सम्झो था न? हाणे जेकॾहिं मोकल अॼे असांखे जाइज़ थिया या न? पाण फरमाबा खाइणु हराम, हगणु हिलाल। कोन सम्झो? खाइणु हराम माना पराई शइ बिना मोकल खाधव त हराम खाधव। हाणे खाइण खां पोइ मोकिलाईंदव, साईं असां तुंहिंजा खाधा, हू चवंदो त माफ़ी थी। हाणे खाइण खां पोइ जेको ॿकंदो, झंग जो ख़्यालु वञी कंदो, काकूस वञी कंदो, इहो थियो वञी हुनजे लाइ हिलाल कई वञी गोया। मुंहिंजा दोस्त खाइणु हराम ऐं हाणे ॿियो कमु वरी हराम थी वियो। अलाह तबारक व तआला जल जलालहू उमन वालो जो कानून आहे, शरीयत जो आहे। मौलवी हाणे थो रड़ियूं करे त ज़ुल्म थी वियो, गिना बिना कंहिं मुंहिंजे इजाज़त खां सवा निकाह थियो। पर मौलवी खे चयो कारो मुंहुं ख़ुदा तुंहिंजो करे, तोखे कंहिं चयो हो त 22 साल धीअ विहार, तोखे कंहिं जासनी त नौजवान धीअ खे कॉलेज में मोकिल, तोखे कंहिं चयो हो त तूं हाई स्कूल में मोकिल, तोखे कंहिं चयो हो त पर्दे जी पाबंदी न कर। जेका नौजवान धीअ घर मां कढी थी तो पंहिंजे पेर ते कुहाड़ो पाण हयो आहे। अब हाओ या न? ॾाढे त ॻाल्हायो। रुगो ॾोह कोर्ट जो कोन्हे, इन मुले जो बि मुहकारो आहे। ऐं सॾाए वरी छा थो अहले हदीस, उहो ॾिठा अथव न जेको हिते हथ ॿधंदा आहिनि, निमाज़ पढ़ण टंगू टेड़े बीहंदा, हीअं हथ हिते बीहंदा, जहिड़ो पहलवान कुश्ती पियो लड़े ख़ुदा सां। ओ मुंहिंजा अदा तूं ॻाल्हि वरी छा चवंदा बाबा? असांखे हदीस खपे, असांखे हदीस खपे, हर मामले में हदीस खपे। अड़े कारो मुंहुं कादर करई, हदीस तोखे खपे त कहिड़ी हदीस में लिखियल आहे त औरत बालिग़ थी वञे, 20 सालनि जी थी वञे, 22 सालनि जी थी वञे। शरा मुहम्मदी में 15 साल हद आहे, 13 साल में छोकिरी बालिग़ थींदी आहे, वधि में वधि 15 साल आहे। उन खां पोइ वेहारणी कान्हे का, उहा परणाइणी आहे। अॼुकल्ह छोकिरी 25 सालनि जी आहे, 30 सालनि जी आहे, पोइ अख़बार में पियो ईंदो अॼु हिन सां भॼी वई, का चवंदी मां पंहिंजे मर्ज़ीअ सां मुड़ुसु वञी कयो आहे। पोइ छो न भॼनि? मुहकारो त माइटनि जो आहे। ओ मुंहिंजा अदा असां पाण शरीयत ते अमल कोन था कयूं, पोइ वरी जजनि जो ॾोह कहिड़ो ॾींदासीं? दुआ कर ख़ुदा अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए करे। इमाम आज़म अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह जो कौल आहे, फरमाइनि था पिया जेकॾहिं को माण्हू कंहिं औरत खे कलम हथ में थो ॾे, लिखण पढ़ण सेखारे थो, स्कूल जे हवाले थो करे, बेपर्दगीअ सां मखलूत तालीम वठराए थो पियो, इमाम आज़म रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था उहो शख़्स गोया औरत जे हथ में उघाड़ी तरार थो ॾे। उघाड़ी, अब औरत जे हथ में उघाड़ी तलवार ॾिबी त फ़ाइदो आहे या नुक़सानु आहे?
ॾाढे ॻाल्हायो, ज़ोर सां ॻाल्हायो। हाय मुस्लमान, असांजी मुस्लमानी काॾे वई? है अदा तव्हां असांजी गैरत काॾे वई? जो मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़, शरीयत पाक जे ख़िलाफ़ बुनियादी ग़लति आहे, इब्तिदाई ग़लति आहे। पोइ जे असां मख़लूत तालीम ॾियारींदासीं, छोकिरा ऐं औरतूं गॾु हूंदा, मुंहिंजा अदा सच ॿुधाए त कप ऐं बाहि गॾु रहंदा? ज़ोर सां ॻाल्हाए। कप ऐं बाहि इहे गॾु कतई पाण में रही कोन सघंदा। त अहिड़े तरीक़े सां नौजवान छोकिरो ऐं नौजवान औरत कतई पाण में गॾु रही कोन सघंदा। पोइ नतीजो इहो निकिरंदो, हिकिड़े पासे पीउ माउ हथ सां औरत खे छॾे ॾिनो आहे, ॿिए पासे यहूदनि जो कानून आहे, उन यहूदनि जे कानून मुताबिक़ माअज़ल्लाह नतीजो इहो निकितो आहे जो जज साहब बि चवनि था मां हिनखे मोकल आहे। मज़े जी बि ॻाल्हि तव्हांखे ॿुधां, नाराज़ त कोन थींदो न? दिलि पक नाराज़ नथो त चवां, इजाज़त आहे चवण जी न? वरी ख़ैर जजनि त फतवा ॾिनी, अब सम्झो था न साईं, अलाह जी मुखालफ़त, रसूल जी मुखालफ़त, शरीयत जी मुखालफ़त फ़ैसिलो ॾिनऊं, पर वरी अची शुरू थिया अख़बार वारा। केर अदा? पर ख़ासि करे सिंधी भाइर, ओ असांजा झांगीअड़ा, सांगीअड़ा, मारूअड़ा। हा कहिड़ा? ओए झांगीअड़ा, सांगीअड़ा, मारूअड़ा। कंहिं बि उर्दू अख़बार एतिरी बकवास कान कई आहे, कंहिं बि अंग्रेज़ी अख़बार एतिरी बकवास कान कई आहे। असां उर्दू अख़बारूं बि पढ़ियूं आहिनि, ईअं मिड़े नॉर्मल ख़बर ॾेई छॾियूं त अदा पढ़े फ़ैसिलो थी वियो। पर सिंधी असांजा भाउर वेचारा राजा ॾाहर जी औलाद, ॾाहर परस्त, हेॾा हेॾा कालम लिखिया अथनि। हिकिड़ो मंगी साहिबु आहे, उन त वरी कल्ह टियों ॾिहाड़ो कलम खे अची वहाइणु शुरू कयो आहे रोज़ अख़बार में। वाह जो कमु थियो आहे, वाहड़ी साइमा तोखे मुबारक हुजे, ॾचो लाहे छॾी, पुराणा कानून टोड़े छॾियई। वरी अॼु छा लिखियो अथई, रसूलुल्लाह जे शरीयत ते तो हले, ख़ुदा जो कसम आहे केर बि हुजे, मां नालो कंहिंजो खणां, अगर ख़ुदा जे हबीब जे शरा मुहम्मदी जे मुखालिफ़ आहे, मुंहिंजे महबूब पाक अलैहिस्सलाम फरमायो आहे त हो रद्दा रद्दा रद्दा, उन जो फ़ैसिलो नामंज़ूर आहे। असांखे फ़ैसिलो अल्लाह ही अल्लाह जे रसूल जो क़बूल आहे। सलात बुलंद आवाज़ सां सलात पढ़ंदो हलंदो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि वसल्लम। वॾे खां वॾो जेको किरदारु अदा कयो आहे सो असांजे सिंध जे अख़बारनि कयो आहे, ऐं सिंधी ज़ुबान में जेके अख़बारूं निकिरनि थियूं उन्हनि बकवास कई आहे। मां थो चवां 99% सव मां का हिकिड़ी अख़बार बचियल हूंदी, बाक़ी 100 अख़बारूं सिंधी अख़बारूं जेके बि आहिनि उन्हनि बकवास कई आहे, शरीयत जे ख़िलाफ़ लिखियो आहे, एडूटेरियल लिखिया अथनि, मुंहिंजा अदा ग़लति फ़ैसिले जी ताईद कई अथनि, ऐं अञा ताईं मुस्लमाननि जे ईमान खे ख़राब करण जे पुठियां आहिनि। मां अल्लाह खां दुआ थो घुरां, चल अल्लाह तबारक व तआला तव्हां असांखे हिन फितने खां बचाए, अहिड़नि ज़ालिमनि खां। सहाफ़त ऐं सहाफ़ी, इन जी ॿी माना आहे शराफ़त ऐं शरीफ़। छा माना आहे इन जी अबा? ॾाढे ॻाल्हायो, छा माना आहे? सहाफ़त ऐं सहाफ़ी, इन जी माना छा आहे? शराफ़त ऐं शरीफ़। पर असांजे सिंधी अख़बार वारा सहाफ़ी ऐं सहाफ़त, इन जी माना आहे कमीनो ऐं कमीनप। मुंहिंजा अदा बकवास शरीयत जे ख़िलाफ़, इस्लाम जे ख़िलाफ़, महबूब पाक जे कानून जे ख़िलाफ़, ख़ुदा तबारक व तआला जल जलालहु अमन वालो सां जंग जो ऐलान कयो अथनि, रसूलुल्लाह सां जंग जो ऐलान कयो अथनि। बेवकूफ़ जाहिल जन खे का शरीयत जी ख़बर कान्हे का, अहिड़ा अहिड़ा गंदा गंदा मज़मून लिखी। हाणे नतीजो छा निकितो आहे? टियों ॾिहाड़ो साइमा खे फतवा मिली आहे, कल्हो की अख़बार ऐं अॼो की अख़बार पढ़ त 18 छोकिरियूं नौजवान भॼी वयूं। अबा इहो कंहिं हथी ॾिनी? चओ कानून। ॾाढे ॻाल्हायो, इहो कंहिं हथी ॾिनी आहे? कानून हथी ॾिनी आहे। या कोर्ट जो कानून हुनखे हथी न ॾे हा, जज हुनखे हथी न ॾियनि हा, त मुंहिंजा प्यारा दोस्त इहो फ़ैसिले वारे खां पोइ मायूं भॼनि ई कोन हा। मायूं त अॻे वेठियूं हुकावड़ियूं पीउ ते बि माउ ते बि, त 15 साल थी विया आहिनि, ऐं शादी करण खां बाद में 15 साल ॿिया बि गुज़री विया आहिनि, वरी घरनि में विहारियो वेठा आहिनि, 30 सालनि जूं 35 सालनि जूं। अच्छा मथां थी आहे, मुड़ुस जे हवाले कोन था कनि पिया। नतीजो निकितो, मां इन चयो हाणे अबे अमड़ मुड़सी कान कई आहे, कोर्ट असांजो पासो आहे, वारो कयो हाणे पाण थियूं मुड़सी कयूं। मुंहिंजा अदा मायूं त अॼो की अख़बार पढ़ो, टियों की पढ़ो, कल्हो की पढ़ो, सिंधी अख़बार रिपोर्ट कई आहे, का जातीअ मां भॻी आहे, का सिजावल मां भॻी आहे, का ठटे मां भॻी आहे, त का दादूअ मां भॻी आहे, का जेकमाबाद मां भॻी आहे। ओ मुंहिंजा प्यारा दोस्त, इहो अल्लाह जे कानून सां चैलेंज कई वई आहे। मां यादि रखो, तव्हांखे अर्ज़ु थो कयां, जॾहिं हिन ख़ुदा जे कानून सां टकराइबो आहे त उहा क़ौम तबाही बर्बाद थी वेंदी आहे। पंहिंजे पाण खे तबाही खां बचायो, अल्लाह जे कानून सां टकर न खाओ, उहो कानून ते अमल कयो जेको
मुस्तफ़ा करीम असांजे कानून मोकिलियो आहे। सलात पढ़ त मां तोखे ख़ुदा जे हबीब जो कानून ॿुधाए छॾियां। अल्लाहुम्म सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। महबूब जी ज़ात बाबरकात ॿी हदीस पाक में फरमायो आहे, पाण फरमाइनि था जेका औरत पीउ ऐं माउ जे चवण खां सवा निकाह थी वञी करे उहो निकाह नाहे, ज़िना है ज़िना। छा आहे वादा? केरु थो चवे? रसूलुल्लाह। पहिरीं ॻाल्हि त बग़ैर वलीअ जे बग़ैर वारस जे निकाह जाइज़ न आहे। ॿी हदीस में नबी पाक छा था फरमाइनि पिया त जेका वारस जे मर्दीअ खां सवा निकाह थी करे उन औरत जे लाइ नबी से फरमाए थो आहे निकाह कोन कयो अथई या ज़िना थी वञी कराए, भली निकाह विधल हुजे। अबा जेकॾहिं जज जी धीअ भॼी वञे, हा सच ॿुधायो जज फतवा ॾे हा? ॾाढे ॻाल्हाए, ज़ोर सां ॻाल्हाए। इन टिनी जजनि मां कंहिं हिकिड़े जी धीअ हुजे हा, टे जजनि जन फ़ैसिलो ॾिनो आहे, हिकिड़े जी धीअ हुजे हा, उन ग़रीब खे टंगे छॾणु हा, फाही ॾेई छॾणु हा, उनखे सज़ा ॾेई छॾणु हा, पर पराई धीअ आहे तॾहिं फतवा ॾिनी अथनि। पर यादि रखो अॼु तव्हां पराई धीअ जी फतवा ॾिनी आहे, सुभाणे थी सघे थो अलाह करे जज जी धीअ भॼी वञे। मज़ो त पोइ थींदो न सही। वरी मुंहिंजा अदा जज छा कंदई? तलाक ॾींदा। माई सगोरी तोखे कोर्ट सगोरी तलाक थी ॾे। अड़े हुनजो मुड़ुसु वेठो आहे जहिड़ो जाॻंदो मेंदी हयो ॾाड़ीअ खे, इन जे मुड़ुस खे तव्हां माईअ खां छो था पिया तलाक जज छो था ॾियो? अबा ज़ाल मुड़ुस जी आहे या जज जी आहे? ॾाढे त ॻाल्हायो। पोइ मुड़ुसु तलाक ॾे, जज छो तलाक ॾे? कहिड़ो ज़ुल्म थी रहियो आहे? अल्लाह पाक जल जलालहु मन वालो फरमाए थो वमन लम यहकुम बिमा अंज़लल्लाहु फउलाइका हुमुज़ ज़ालिमून। जेके अल्लाह ई अल्लाह जे रसूल जे कानून जे ख़िलाफ़ फ़ैसिलो ॾींदा उहे ज़ालिम आहिनि। अल्लाह पाक शर असांखे ज़ालिमनि खां बचाए। ऐलान कर त असांखे ज़ालिम जज न खपनि। तव्हांखे वरी खपनि था? छोकिरियूं विहारियूं अथव छा? हा पुछो था, चुप कयो छो? चओ एहतजाज कयो। अख़बारी नुमाइंदा वेठा आहिनि, पढ़नि था, ॿुधनि था। सुभाणे मुंहिंजो कानून जीअं वणे थिए, जीअं मां चयो आहे भली वञी शाया कनि। सज़ा मूंखे क़बूल आहे पर मुस्तफ़ा जे शरीयत जी बेहरुमती बर्दाश्त कान कंदासीं। अव्हांखे कानून क़बूल आहे? जजनि वारो चओ न। कहिड़ो क़बूल आहे? चओ रसूलुल्लाह वारो क़बूल आहे। इहो फ़ैसिलो खपे सुप्रीम कोर्ट खे त रद्द करे, जजनि खे खपे त रद्द कनि। अल्लाह ई अल्लाह जे रसूल जे कानून जो एहतराम कनि। जेको ख़ुदा जे कानून जो एहतराम कंदो ख़ुदा तव्हांजा बेड़ा पार फरमाए छॾींदो। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, ख़ामोश न वेहो। अव्हांजो फर्ज़ु आहे, अव्हां पढ़िया आहियो, लिखिया आहियो, डॉक्टर आहियो, उस्ताद आहियो, प्रोफेसर आहियो, मास्टर आहियो, हरहारी आहियो, ज़मीनदार आहियो, ग़रीब आहियो, पर सभिनी जे मथां फर्ज़ु आहे अव्हां एहतजाज कयो, अव्हां ऐलान कयो, अव्हां बाज़ारूं बंदि करायो, अव्हां दुकान बंदि करायो, कारोबार बंदि करायो। अव्हां दुनिया खे ॿुधाए सघो था पिया असीं मुस्लमान एहतजाज कयूं था। इहो कानून असांखे क़बूल कोन्हे को। कोर्ट खे खपे त पंहिंजी फतवा वापसि वठे ऐं अल्लाह ई अल्लाह जे रसूल मुताबिक़ उन कानून ते अमल करायो वञे जीअं मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फतवा आहे। अड़े फातिमतु ज़हरा खां वधीक का अकुलमंद औरत आहे? फातिमतु ज़हरा खां वधीक का आज़ाद औरत आहे? पर उन जो निकाह बि मोहम्मद मुस्तफ़ा थो कराए, रसूलुल्लाह थो कराए। पोइ जे फातिमा जो निकाह बग़ैर मोहम्मद जे नथो थी सघे त ॿी औरत जो निकाह बग़ैर वालीअ जे वारस जे कीअं थींदो? वारस खां सवा निकाह जाइज़ ई कोन्हे को। अल्लाह तबारक व तआला शल तव्हां असांखे शरीयत पाक ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। मुंहिंजा अदा मां दिलि में त कुझु घणियूं ॻाल्हियूं खणी आयो आहियां, पर छा कयां जो टाइम आहे, थोरो टाइम पूरो थी वियो आहे। वरन इन मौज़ूअ मसइले ते मां तव्हांखे अञा बि दलील दलाल सां सम्झाए सघां थो। शरीयत जो कानून मौजूदु आहे त औरत जो निकाह बग़ैर इजाज़त जे कोन थींदो आहे। पोइ चाहे आकिल हुजे, चाहे बालिग़ हुजे, चाहे नंढी हुजे, चाहे वॾी हुजे, जेसीं ताईं मालिक जी पीउ जी मर्ज़ी न आहे तेसीं ताईं निकाह हुनजो कोन थींदो। अल्लाह तबारक व तआला शल तव्हां असांखे शरीयत पाक ते अमल तौफ़ीक़ अता फरमाए। मां इंशा अल्लाह ताला अगरि जहिड़ा हूंदासीं ऐं ज़िंदगी हूंदी ऐं ॿाहिरि हूंदासीं, हा से थी सघे थो चवनि हल मोली तूं बि अंदरि तयारु आहियूं अंदरि हलण लाइ। अव्हां खां कोन थो पुछां हाल मतां चओ मौली साहिब असांखे अंदरि न वठी हलजा, तव्हांजी मर्ज़ी ॿाहिरि हुजो। पर जेके मूंखे अंदरि वठी विया त मां अंदरि वञण लाइ बि तयारु आहियां। मूंखे इनशा अल्लाह ताला इनकार कोन्हे को। जेकॾहिं ईंदड़ जुमे ते हूंदासीं त वरी ॿिए जुमे ते तव्हांखे मुस्तफ़ा जो फ़ैसिलो वाज़िह ॿुधाईंदुसि। ख़ुदा जे हबीब अञा फतवा खोले ॾिनी आहे। दुआ कर छॾ अल्लाह ताला तव्हां असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। असांखे अंग्रेज़नि जो कानून क़बूल न आहे, असांखे काफ़रनि जो कानून क़बूल न आहे, असांखे इन ज़ालिमनि जजनि जो ज़ालिम कोर्ट जो फ़ैसिलो क़बूल न आहे। जेके नोड़ीअ मां नाग मां नोड़ी ठाहींदा असांखे उहो फ़ैसिलो क़बूल आहे जेको मदीने जे शहनशाह ॿुधायो आहे। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह
व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।